मौलाना यूसुफ साहब के इंतकाल के बाद मौलाना निजामुद्दीन आ गए। বলে যে এরপরে হযরত यूसुफ साहब रहमतुल्लाह अलैह इंतकाल হয়ে गल, এরপরে উনি निजामुद्दीन আসছে। तो मौलाना कहते थे कि रोजाना कोई ना कोई अरब मिलता और बड़ी मोहब्बत से मुआनका करता और ये कहता कि शेख मोहम्मद उमर, हम आपके साथ 3 दिन चले थे और वहां हमने 4 महीने के लिए नाम दिया था, अब हम आ गए। বলে যে এরপরে নিজামুদ্দিনে রোজানা উনার সাথে আরো মিলত আর বলতো যে শেখ মোহাম্মদ উমর, আমরা তোমার সাথে 3 দিন লাগাইছিলাম আর ওই দিন নিয়োগ করছিলাম 4 মাসের জন্য, এখন আমি 4 মাসের জন্য এসে গেছি। तो इस तरह वो 3 दिन में निकल के जिन्होंने इरादे किए थे वो आने लगे। बोले जो 3 दिन বাইরে নিয়োগ করছিল ওনারা আসতে শুরু করছে। उन्हीं में एक थे शेख हमदावी रहमतुल्लाह अलैह। বলে যে এদের মধ্যে যারা নিয়োগ করছিল 4 মাসের, এদের মধ্যে একজনের নাম ছিল শেখ हमदावी रहमतुल्लाह अलैह। उनिও मारा गए। वो बड़े आलिम थे। बोले जो उनी बड़ आलिम ছিল ওই দেশে। पहली मरतबा 3 दिन लगाए मौलाना के साथ। बोले उनार प्रथम 3 दिन लगते हजरत मौलाना उमर पालनपुरी साहब साथे। फिर 4 महीने का इरादा किया। तो वही गए उन्हीं 4 मासेर नियत करছিল। फिर आके 4 महीने लगाए। बोले যে এরপরে আইসা উনি নিজামুদ্দিনে 4 মাস লাগাইছে। उसके बाद अल्लाह ने उनको बहुत काम दिया। बोले যে এরপরে ওনার দ্বারা আল্লাহ बहुत काम লইছে। फ्रांस में काम को अल्लाह ने उनको जरिया बनाया। बोले যে फ्रांस से काम उठार उन्होंने अल्लाह माध्यम और जरिया बनाइছে। और हर जगह पे मेहनत उन्होंने आजाद से मिशरे ওইখানে দিয়ে উনি কাম করছে। पता नहीं कितनों को लगाने का वो जरिया बने। और बोले যে কত মানুষকে লাগাইবার ওসিলা উনি হয়েছে। और दुनिया से चले गए। আবার দুনিয়া থেকে উনি বিদায় হয়ে চলে গেছে। तो मौलाना मोहम्मद उमर साहब वो भी चले गए, लेकिन वो अपने जमाने में कहते थे कि कल क़यामत में मैं अल्लाह की बारगाह में ये कहूंगा कि हे अल्लाह, जो तू शेख हमदावी को दे वो मुझे भी दे। बोले আমার হযরত মৌলানা উমর পালনপুরিও চলে গেছে দুনিয়া থেকে। তো উনি বলতেন রহমতুল্লাহ আলাইহি বলতেন যে আমি কিয়ামতের দিন বলবো যে আল্লাহ তুমি শেখ हमदावीরে যা দিবা সেটা আমারও দান করো। मुझे नहीं मालूम आप शेख हमदावी को क्या देने वाले हैं, लेकिन उसको जो दो मुझे भी दो। আমার তো আল্লাহ কি দিবে ওনারে কিয়ামতের দিন। तो বলবো যে আল্লাহ তুমি ওনারে যা দান করবে আমারও দান করো। क्योंकि मैंने उसको लगाया। बोले যে আমি ওনারে লাগার মাধ্যম হয়েছি। तो जो मिलेगा मुझे भी मिलना चाहिए। बोले যে উনি যা পাইবো আল্লাহর পক্ষ থেকে পুরস্কার আমার পাওয়া চাই। ये है 3 दिन। बोले যে এটা হলো 3 दिन। ये हमारी कमाई है। बोले যে भाई दोस्त এটা হলো আমাদের কামাই। इसलिए कहते हर पुराने साथी मेहनत करके 10 महीने को तैयार करके ले गए। बोले যে এই জন্য বলা হচ্ছে প্রত্যেক পুরানা সাথী 10 জনকে তৈরি করিয়া বাহির হবে 3 দিনে। আল্লাহ বড় ইস্তেদাদে রাখছে। আল্লাহ পাকে প্রত্যেক মানুষের মধ্যে বহুত বড় যোগ্যতা রাখছে। हर जमीन में अलग अलग चीज पैदा होती है। प्रत्येक जमीन মধ্যে বিভিন্ন জিনিস एक एक जमीन एक एक जिनिस उत्पन्न है। किसी जमीन में घास पैदा होता है, किसी जमीन में जाफरान पैदा होता है। কোনো जमीन में तो घास उठे और कोথাও জাফরান उठे। किसी जमीन में सोना निकलता है और কোনো जमीन থেকে সোনা বাইরে আসে। तो इंसानों में बड़ी इस्तेदाद है। বলে যে এরকম মানুষের মধ্যে আল্লাহ যোগ্যতা রাখছেন। तो वो अल्लाह के रास्ते में निकलेंगे, उनके जो इस्तेदाद ठिकाने लगेगी, काम में आएगी। तो बोले যে ভাই দোস্ত যখন এইরকম ভাবে মানুষ মেহনতে লাগবে তো তার যোগ্যতা প্রকাশ পাইবে আর এটা সহি জায়গার মধ্যে ব্যবহার হবে। पता नहीं किसको अल्लाह कितना आगे बढ़ाएगा। बोले এটা কার কারণে আল্লাহ কার কত আগে बढ़ाई दी। लेकिन जो जरिया बनेगा अल्लाह उसे बढ़ा देगा। बोले যে ব্যক্তি মাধ্যম হবে আল্লাহ তারে ওই পুরস্কারটা দান করে। तो ये 3 दिन में पता नहीं आपके हाथों कैसे कैसे लोग लगेंगे। बोले যে ভাই তো এই যে 3 দিন আমরা বাইরে বলে নতুন সাথীদেরকে तो अल्लाह ही मालूम কত মানুষকে আল্লাহ পাক রব্বুল আলামিন আপনার উসিলায় কামে লাগাই। फिर कितना अल्लाह आगे बढ़ाएगा उसको और अल्लाह কত ওদেরকে आगे बढ़ाएगा। कितनी बड़ी कमाई है। तो এই জন্য বলে যে বাইরে আপনার জন্য কত বড় কামাই হয়ে যাবে। जैसे ये मौलाना उमर साहब का मैंने किस्सा सुनाया, फरमा देते कि शेख हमदावी ने जो कुछ किया है वो मुझे भी मिलना चाहिए क्योंकि फुल जरिया है। বলে যে ভাই দোস্ত যেমন মোহাম্মদ পালনপুরি রহমতুল্লাহ বলছেন উমর সাহেব কি যা এই हमदावी যা পাবে এটা আমি ভাই পাওয়া চাই, কারণ আমি মাধ্যম হয়েছি ওসিলা হয়েছি সে কামে লাগা। तो भाई ये बहुत बड़ी कमाई का रास्ता है 3 दिन। बोले যে 3 दिन এটা আমাদের बहुत बड़ा कमाईर रास्ता। तो हर साथी तय करे कि मुझे जितने लोगों पर मेहनत करके उनको मैं 3 दिन में ले जाऊंगा वो मेरी कमाई है, मेरी महीने की ये कमाई है। बोले যে ভাই যেন প্রত্যেক পুরানো সাথী এটা নিয়োগ করি যে আমরা এরকম মেহনত করে নতুন সাথী 10 জন কমাস কম নিয়ে যাইব। বলে যে এই 10 জন নিয়ে গেলাম এই আমি
আমি 3 দিনের মধ্যে নতুন সাথে মেহনত করে এই যে আমার এই মাসের কামাই, তো इसके याद हो বলে এটা নিয়োগ করেন। और जो कंस्ट्रक्शन लगाने वाले हैं वो बार-बार 3 दिन की जरूरत नहीं है। আর বলে যে ভাই যারা মাসে আমরা 10 দিন লাগাইব, আমরা বারবার 3 দিনের জমাত দিয়ে দেব। एक दिन अपने मस्जिद के साथ है, बाकी दिन जो है वो मशवरे से जो पकड़ा है उसका। আর বলে যে ভাই 3 দিন তো আমার মসজিদের জমাতের সাথে দেব, আর বাকি যে দিন রয়ে গেল 7 দিন সেটা আমি মশওয়ারার সাথে টাকাদের উপরে খরচ লাগাইব। मेरा वक्त पूरा हो गया लेकिन ये जरूरी बात बाकी है। বলে যে ভাই সময় তো আমার পুরো হয়ে গেছে কিন্তু একটা দরকারি কথা বাকি রয়েছে। क्या करना বলবো? आप अकेले बोले যে क्लास तो हट नहीं तो भाई 5 काम तो पूरे हो गए। बोले যে भाई 5 कामेर কথা तो হয়ে গেছে, लेकिन एक जरूरी चीज है, वो है हल्के का मस्जिदवार जमातों का जोड़। বলে যে একটা কথা বাকি আছে, সেটা কি বলে হালকা এবং ইউনিয়নের যে মসজিদওয়ার জমাতের জোর, এই কথাটা বাকি আছে। ये बहुत अहम चीज है। বলে যে এটা बहुत বড় গুরুত্বপূর্ণ জিনিস। उसे मैं मुख्तसर कहना चाहता हूँ। বলে যে এটা সংক্ষিপ্ত ভাবে বলে দিতেছেন। शहरों में हल्के हैं, বলে যে শহরের মধ্যে হালকা, देहात में यूनियन है, और আমাদের গ্রাম অঞ্চলে ইউনিয়ন। ऐसे ही है जी, शहर में हल्के हैं, यहाँ पे यूनियन है। ये मस्जिदवार जमात का माहाना हल्के की मस्जिदवार जमात का जोड़, यूनियन की मस्जिदवार जमातों का माहाना जोड़, ये बड़ी अहम चीज है। বলে যে ভাই মাসের মসজিদওয়ার জমাতের হালকার মসজিদওয়ার জমাতের জোর, আর গ্রাম অঞ্চলে ইউনিয়নের মসজিদওয়ার জমাতের জোর, এটা বহুত বড় গুরুত্বপূর্ণ একটা জিনিস। इसमें हर मस्जिद का हाल मालूम करना, এটার মধ্যে প্রত্যেক মসজিদের হালত জানা, किस मस्जिद में कितना काम हो रहा है, उन मस्जिदे की परिमाणे काम হইতেছে, हाल हर मस्जिद का, प्रत्येक मस्जिদের हालत নেওয়া। हर मस्जिद का हाल हम किसी भी बड़े मशवरे में नहीं ले सकते। বলে যে ভাই প্রত্যেক মসজিদের হালত আমরা বড় মশওয়ারাতে নিতে পারবো, उसके लिए ये हल्कों से माहाना जोड़ है। বলে যে এই জন্য এই হালকার মাসিক জোর, तो उसमें एक काम है मस्जिदों का हाल लेना। বলে যে এটা হলো একটা কাম হইলো প্রত্যেক মসজিদের হালত নেওয়া, जिसमें काम हो रहा है वहां का भी, जिसमें काम नहीं हो रहा है वहां का भी। যে মসজিদের কাম হইতেছে ওইটারও হালত নেওয়া, যেই মসজিদে কাম হয় না সেটারও হালত শোনা। जब मस्जिदों में काम करने की इजाजत नहीं है वहां कितने मेहनत हो रही है। বলে যে যেই মসজিদের মধ্যে কাম করার অনুমতি নাই ওইখানে কিভাবে মেহনত হইতেছে, तो हर मस्जिद का हाल लेना, প্রত্যেক মসজিদের হালত নেওয়া, ये एक काम है कारगुजारी। বলে যে এটা এক কাম कारगुजारी। अब उस कारगुजारी के बाद जिन मस्जिदों में मेहनत नहीं है, काम नहीं है, उसकी जिम्मेदारी उन मस्जिदों को देना जिसमें काम है। বলে যে कारगुजारी শোনার পরে যে মসজিদের মধ্যে কাম নাই ওই মসজিদের জিম্মাদারি যেই সমস্ত মসজিদের মধ্যে কাম আছে ওদের জিম্মায় লাগান। अब पूछो देखो भाई हमारी है ये 20 गांव है या 20 मस्जिदें हैं, 12 में काम है, 10 में काम है, 10 में काम नहीं है, ऐसा तो कौन किस बस्ती पर मेहनत करने के लिए तैयार है बोलो? तो যেমন একটা আমাদের ইউনিয়ন এটা বা একটা এইরকম ভাবে ইউনিয়নের মধ্যে 20টা মসজিদ আছে, 12টা বা 10টাতে কাম আছে, 10টাতে নাই। এখন বলে যে ওনাদের জন্য যে ভাই এই 10 মসজিদ যেটাতে কাম নাই